मेरे बंदगी का स्वामी एहसास है तू, मेरी बंदगी का स्वामी एहसास है तू, बुझ के भी बुझ ना पाई वो प्यास है तू। राम तू इबादत मेरी, ये राम जिंदगी है तू। मेरी जिंदगी है तू। मेरी हर खुशी है। दर्शन मिला तो मजा आ गया। जिंदगी की ठोकर से गिरा था मगर, जिंदगी की ठोकर से गिरा था मगर, मेरी माँ ने उठाया, मजा आ गया। मेरी माँ ने उठाया, मजा आ गया। कितना बेबस मैं था, कितना बेबस मैं था, कितना लाचार था, मुझ गिरे को उठाया, मजा आ गया। बड़ी दूर से आया मैं दर पे तेरे, तेरा दर्शन मिला तो मजा आ गया। जिंदगी दर बदर ठोकरों में पली, जिंदगी दर बदर ठोकरों में पली, जन्नतों का मजा आया तेरी गली, जन्नतों का मजा आया तेरी गली। जिंदगी दर बदर ठोकरों में पली, जन्नतों का मजा आया तेरी गली, जन्नतों का मजा आया तेरी गली। भटका मैं दर बदर, भटका मैं दर बदर, आया तेरे ही दर, मुझ गिरे को उठाया, मजा आ गया। बड़ी दूर से आया मैं दर पे तेरे, तेरा दर्शन मिला तो मजा आ गया। सा रे गा मा गा रे सा नी सा रे गा नी सा नी धा नी सा रे सा नी धा मा पा धा नी सा। सा रे गा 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 रे गा मा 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 गा मा पा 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 मा गा रे सा सा। तू ही देने वाली, तू ही लेने वाली, तू ही देने वाली, तू ही लेने वाली, भर दो सबकी झोली मैया शेरों वाली, भर दो सबकी झोली मैया शेरों वाली। तू ही देने वाली, तू ही लेने वाली, भर दो सबकी झोली मैया शेरों वाली, भर दो सबकी झोली मैया शेरों वाली। बड़ी दूर से, बड़ी दूर से आया मैं दर पे तेरे, तेरा दर्शन मिला तो मजा आ गया। बड़ी दूर से आया मैं दर पे तेरे, तेरा दर्शन मिला तो मजा आ गया। बड़ी दूर से आया मैं दर पे तेरे, तेरा दर्शन मिला तो मजा आ गया। पा नी सा, पा नी सा, पा नी सा गा रे सा, पा नी सा, पा नी सा, पा नी सा गा रे सा, सा गा गा मा, सा गा मा, सा गा मा धा पा मा, सा गा गा मा, सा गा मा, सा गा मा धा पा मा, पा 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 मा गा रे मा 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 गा रे सा गा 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 रे सा नी सा नी सा। सा रे गा गा मा मा पा पा मा मा गा गा रे रे सा नी सा, सा रे रे गा गा मा गा मा गा रे रे सा सा नी सा नी सा, नी सा नी सा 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 रे नी सा, नी सा नी सा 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 रे नी सा, नी सा रे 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 गा सा रे, नी सा रे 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 गा सा रे, सा रे गा गा रे गा मा मा गा मा पा पा, पा मा गा मा गा रे गा रे सा रे सा नी सा नी पा नी पा मा पा मा गा मा गा रे गा मा पा नी सा, गा मा पा नी सा, गा मा पा नी, गा मा पा नी सा, गा मा पा नी सा, गा मा पा नी, गा मा पा नी सा, गा मा पा नी सा, गा मा पा नी सा। बड़ी दूर से आया मैं दर पे तेरे, तेरा दर्शन मिला तो मजा आ गया। बड़ी दूर से आया मैं तेरा दर्शन मिला तो मजा आ गया, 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 तेरा दर्शन मिला तो मजा आ गया। सियावर राम चंद्र की जय। वर्तनार्थिष्टङ्गानां रष्टानां छन्दसामपि मङ्गलानां च कर्तारम् वन्दे वाणी विनायकम्। अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरम्। तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिम्। बाष्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम्। पुर रखवारे देख बहु कपि मन कीन्ह विचार। अति लघु रूप धरौ निशि नगर करहु पैसार। अति लघु रूप धरौ निशि नगर करहु पैसार। लखन सिया रामचंद्र की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। ग्राम के समस्त देवी देवताओं की जय। सदगुरु भगवान की जय। संत श्री गोस्वामी तुलसीदास जी के माइक कैसे करत हे? हेलो, हेलो, संत स्वामी तुलसीदास जी के चरणों में सादर नमन। साथ साथ भागीरथ की तरह मानस गंगा को अपने इस पुण्य धरा धाम पावन ग्राम दुधवारा ग्राम में लाने वाले समस्त आयोजक समिति, आदरणीय उद्घोषक महोदय, राम कथा सुनने के लिए इस धर्म मंच के समीप बैठे सभी माताएं, दशरथ तुल्य पिता, राघवेंद्र सरकार प्रभु राम जैसे भाइयों और जगत जननी माँ सीता जैसी प्यारी बहनों, आप सभी के श्री चरण में, आप सभी के चरण कमल में श्री आंजनेय मानस परिवार बागबाहरा जिला महासमुंद के तरफ से साष्टांग प्रणाम। आइए संतजन, परम हर्ष की विषय हे, अति आनंद की बात हे, बहुत बहुत खुशी की माहौल हे। ईश्वर की असीम कृपा, भगवान की विशेष कृपा और साथ में समस्त ग्रामवासी के आस्था और विश्वास के बदौलत विगत कई वर्षों की परंपरा का निर्वहन करते हुए इस वर्ष भी आपके पुण्य धराधाम पावन ग्राम दुधवारा में रामचरित मानस कथा रूपी की बरसात हो रही है भाई। और इस कथा रूपी बरसात की वास्तविक आनंद लेने के लिए, अलभ्य लाभ प्राप्त करने के लिए आप सब बड़े ही तन्मयता के साथ में 2-3 दिन के लिए अपने व्यक्तिगत काम को विराम दे करके, बंद करके, धर्म मंच के नीचे बैठकर एकाग्रचित होकर के, ध्यानस्थ होकर के आप सब राम कथा सुन रहे हैं। इसके लिए पुनः आप सबके श्री चरण में एक बार और मैं प्रणाम करता हूँ। आइए संतजन, जिस विषय वस्तु पर हमें चर्चा करना कि जिस कथा को आपके बीच में रखना है, आयोजक समिति और संचालक मंच से आदेश हुआ कि रामचरित मानस का पंचम चौपाई सुंदरकांड, दोहा क्रमांक 3। लेकिन आप सबके माध्यम से मिले हुए विषय वस्तु के साथ में, कथा के साथ में आप सभी आत्मीय जनों को जोड़ने के पूर्व या कुछ कहने के पूर्व या कुछ बताने के पूर्व एक छोटी सी निवेदन और निवेदित करूं आप सबके श्री चरण में। वो निवेदन ये कि मेरे अंदर ऐसा कोई खास विद्वता या मुझ में ऐसी कोई विशेष योग्यता तो नहीं है भाई, जो आपके माध्यम से मिले हुए विषय वस्तु के साथ में मैं आप सबको जोड़ सकूं या कुछ बता सकूं या कुछ कह सकूं। फिर भी आप सबने बड़े ही सम्मान सहित हमें इस ज्ञान मंच में, हमें इस धर्म मंच में आसंदित किए हैं, आसन दिए हैं। तो जहाँ तक मेरी तरफ से एक छोटी मोटी प्रयास रहेगी, कोशिश होगा कि मिले हुए समय का सदुपयोग करते हुए आप सबको सिर्फ और सिर्फ रामचरित मानस के पंचम सोपान सुंदरकांड दोहा क्रमांक 3 से जोड़ सकूं। आइए, अब सबका ध्यान चाहते हैं बाबा तुलसीदास जी की लेखनी। पुर रखवार देख बहु कपि मन कीन विचार। अति लघु रूप धरौ निशि हो, नगर करहु पहिसार। दाई हो, महतारी हो, भाई हो, हनुमान जी महाराज सीता जी ला खोजे बर भारत से लंका पहुंच गए हैं। अउ भारत अउ लंका के बीच में एक ठन अड़चन रहिस हे। वैसे अड़चन तो बहुत सारा हे, लेकिन जैसे हनुमान जी महाराज भारत से लंका जाए बर जब तैयार होइन, तो सबसे बड़े अड़चन रहिस हे समुद्र। सागर ला पार करे के बाद, समुद्र ला नहाके के बाद में हनुमान जी महाराज लंका में पहुंच गए। अउ लंका में पहुंचे के बाद में जब दरबार में, लंका के राजमहल में जब प्रवेश करत हे, लंका के एरिया में जब प्रवेश करत हे, तो एरिया में प्रवेश करे के पहले हनुमान जी महाराज विचार करिन, पुर रखवारे देख बहु, कपि मन कीन्ह विचार। विचार ए कारण करिन कि देखो, राजमहल के एक सुरक्षा के दृष्टिकोण से बहुत बड़े नियम रथे। रात के जहाँ तक राजा के, जहाँ तक एरिया के, जहाँ तक परकोटा के, वहाँ तक के सुरक्षा के दृष्टिकोण से सबो जगह चौकीदार सेना लगा दिए जाथे, ताकि कोई अन्य राज्य के, दूसरा राज्य के कोई आदमी या कोई सैनिक आक्रमण ना कर सके। हनुमान जी महाराज लंका में प्रवेश करे के पहली जब देखेन तो लंका के चारों तरफ सुरक्षा गार्ड के रूप में चारों तरफ सुरक्षा लगे हुए। लगभग एक सप्ताह तक हनुमान जी महाराज खाली बाहर में खड़े होके लंका के निरीक्षण करिस। पुर रखवारे देख बहु। अउ एको कनी रखवार नहीं रहिन हे, एको कनी सुरक्षा गार्ड नहीं रहिन हे, कई जन सुरक्षा गार्ड। पुर रखवारे देख बहु कपि मन कीन्ह विचार। हनुमान जी महाराज लंका में खुसरे के पहले, लंका में प्रवेश करे के पहले मन से विचार करिन। ओकर पश्चात मन से विचार करे के बाद अपन आप ला छोटे बना लिन हनुमान जी महाराज, अपन आप ला लघु बना लिन, छोटे बना लिन, और छोटे बनाए के बाद नगर में प्रवेश करिन। अतका का शाब्दिक अर्थ हे। अतका ला बाबा तुलसीदास जी सुंदरकांड दोहा क्रमांक 3 में, जेन दोहा ला आप मोर कर ले सुनबो करके मोला बोले ल कहात हो, वो दोहा के सरल सरल अर्थ जे नीचे में लिखा गे, ओला ज्यों के त्यों आपके बीच में रखेंव। अब आओ कोशिश करथन, प्रयास करथन कि सुंदरकांड दोहा क्रमांक 3 ला लिख के बाबा तुलसीदास जी दुधवारा वाला मन ला अउ बागबाहरा वाला मन ला का संदेश देना चाहत हे, या ये दोहा से हमर अउ आपके लिए कुछु फायदा के चीज मिल जाए, कुछु जरूरत के चीज मिल जाए, तो जब तक बैठे रहबो, खोजे के प्रयास करबो। अगर मान लो कोई फायदा के चीज मिल जाए तो बहुत बढ़िया हे, बहुत अच्छा हे। आओ, दुनिया के हर आदमी अभी दू ठन बीमारी में चिंतित रथे दाई हो। दुनिया के हर आदमी, तुंहर गांव दुधवारा के बात नइ करों, ना हमर बागबाहरा के बात नइ करों, हर झन आदमी कहीं न कहीं दू ठन बीमारी से परेशान कन। बोले, कौन कौन सा बीमारी? एक शारीरिक रोग और दूसरा मानसिक रोग। शारीरिक रोग मतलब समझथो का? शरीर में होने वाला बीमारी। और मानसिक रोग मतलब एकर स्क्रू ढीला हो जाना, मन स्थिति खराब हो जाना। दुनिया के हर आदमी भैया दू ठन बीमारी से हम आप परेशान हैं। जे शरीर के बीमारी से परेशान नहीं है, वो कहीं न कहीं मानसिक रोग से परेशान है। और जे मानसिक रोग से परेशान नहीं है, वो कहीं न कहीं शरीर के बीमारी से परेशान है। अच्छा, जेन डॉक्टर शरीर के इलाज करथे महतारी हो, वो मानसिक रोग के इलाज नहीं कर सके। और जे मानसिक रोग के इलाज करथे, वो डॉक्टर शरीर के इलाज नहीं करे। एकर विभाग अलग-अलग है, महकमा अलग-अलग है, डिपार्ट अलग-अलग है। आपको शरीर की इलाज करना है तो अलग डॉक्टर के पास जाना पड़ेगा, और मानसिक रोग का इलाज करना है तो आपको अलग डॉक्टर के पास जाना पड़ेगा। दोनों की इलाज एक साथ नहीं हो सकता। दुधवारा वाला मन परेशान हो गे अवई जवई में। सब झन मिल के बाबा तुलसीदास जी कर गिन, बाबा तुलसीदास, शरीर के बीमारी के इलाज करना हे त अलग डॉक्टर कर जाए लगथे, मानसिक रोग के इलाज करना हे तो अलग डॉक्टर कर जाए लगथे। हमर मन के त अवई जवई में गेजरा फूट जात हे। एक आध ठन अइसे व्यवस्था नइ हे का, अइसे जुगाड़ नइ हे का, जे डॉक्टर कर जाए के बाद दूनों बीमारी के इलाज हो जाए? बाबा तुलसीदास जी किहिस, दुधवारा वाला हो, दुनिया में अइसे कोई व्यवस्था नइ हे वो। शरीर के इलाज करना हे तो अलग डॉक्टर कर जाएच ल लागही, अउ मानसिक रोग के इलाज करना हे तो अलग डॉक्टर कर जाएच ल लागही। लेकिन ये दुधवारा वाला मन के आस्था और विश्वास के संभव तो नहीं है, लेकिन ये दुधवारा वाला मन के आस्था और विश्वास के बदौलत 3 दिन बर आपातकाल में अचानक भयानक कैंप लगाए गे हे, शिविर लगे हे, मेडिकल खुले हे। कहत हों, कहाँ कहाँ खुले हे? जोर से, जोर से, जोर से बताओ। खाली एक्के झन हमर बेटी बस आवाज लगा, तुमन कहीं माखुर वाखुर खात हो? कहाँ खुले हे 3 दिन बर मेडिकल? हाँ, तो वो बोले बर जियान परत हे। आपातकाल में अचानक भयानक 3 दिन बर मेडिकल। अच्छा, जे मेडिकल खुले तुम्हर गांव, ते मेडिकल के नाम जानथो? महूं नहीं जानों। आओ, बाबा तुलसीदास ल पूछथन, बाबा तुलसीदास जी, अचानक भयानक कैंप के रूप में, शिविर के रूप में जे दुधवारा मेडिकल खोले हस, वो मेडिकल के का नाम हे? बाबा तुलसीदास जी किहिस, मधु मंगलमय संत समाज। मधु मंगलमय संत समागो। मुद मंगलमय संत समाजो। मुद मंगलमय संत समागो। मुद मंगलमय संत समाजो। मुद मंगलमय संत समागो। मुद मंगलमय संत समाजो। मुद मंगलमय संत समाजो। राधे। जो जग जंगम तीरथ राजो। जो जग जंगम तीरथ राजो। 3 दिन में आपके गांव में मेडिकल खुले हुए हे, जे मेडिकल में शरीर के घलोक इलाज होथे अउ मानसिक रोग के घलोक इलाज होथे। अब जब मेडिकल खुले होही तो डॉक्टर भी होही? बोले हावे। अउ डॉक्टर ला काय कथे? बोले संत रूपी डॉक्टर। अब जब डॉक्टर भी तो दवाई भी बांटत होही? बोले हाँ, दवाई भी हे। अउ दवाई के नाम राम कथा रूपी दवाई। जतका झन बैठे आप सबसे दोनों हाथ जोड़ के निवेदन, सत्संग रूपी मेडिकल में जाके, सत्संग रूपी मेडिकल में जाके संत रूपी डॉक्टर से चेकअप करवा के, सत्संग रूपी मेडिकल में जाके संत रूपी डॉक्टर से चेकअप करवा के, अगर ईमानदारी के साथ, छाती ठोक के कहूंगा, अगर ईमानदारी के साथ राम कथा रूपी दवाई को अगर लिया जाए, तो आप ला शरीर के बीमारी से भी छुटकारा मिलही अउ मानसिक रोग से भी छुटकारा मिलही। ये बिल्कुल परफेक्ट है। ताली बजाय ले कुछु नहीं होय भाव। दवाई खाए के पहिली परहेज करे लागथे, अउ परहेज नहीं करबे, दवाई के असर नहीं होय। जाना तो भगवान ना करे दुधहरा वाला मन ला एक आध झन ला अइसन बीमारी होय रहय। मान लो काकरो शुगर बढ़ गे हे, अउ जेकर शुगर बढ़ गे ते जाके कही, "डॉक्टर साहब, मोर शुगर बढ़ गे हे।" डॉक्टर कही, "बाबू, ये गोली ले जाव, 1 महीना ल खाबे, लेकिन मीठा चीज से परहेज करबे, चाहा वाहा मत पीबे, मिठाई विठाई मत खाबे।" अब ते डॉक्टर के गोली ल घलो खात हस, अउ तीन टाइम ले चासनी वाला चाय पियत हस, तो ऐंठ के नहीं मरबे? एक निवेदन करो, दवाई खाए के पहिली सावधानी अति आवश्यक हे दाई, परहेज अति आवश्यक हे। अउ परहेज जब तक नहीं करहू तो दवाई के असर नहीं होय। उसने राम कथा रूपी दवाई ल अगर खाना हे तो परहेज करे लगही। अउ परहेज काय? बोले, थोड़े मह सब कहउँ बुझाई। अउ तीन ठन शर्त हे, वैसे कोई च पालन नहीं करत हो तुमन हा, अउ ओमन सब झन पालन करत हे। प्रणाम करत हो भैया मैं तुमन। माईलोगन मन होथे जो उसने। मैं सबसे ज्यादा टेंशन रथों, दिखने मन से टेंशन रथों। तुंहरेच गांव के मंच नहीं। ओ दे, ओ दिल देख के गोठियात हे। हैं? काय के बाबू? जोर से गोठिया ना, बहुत सुन। ठीक है, चलत मीटिंग। हाँ, बने बने काकी। एकर पहिली मैं का बोले हों, ईमानदारी के साथ बतात हों, मैं का बोले हों। उद्बोधन जब देंव ना, तो मुश्किल से दू झन सुने हो तो बने। हाँ बोलो ना, का गलती करे हों गा? छाती जरे के लइक गोठियाथे, अउ जर जाए, मोला कोई मतलब नहीं, मत बुलाहू आने वाला साल में। समझत हो ना? बाकी व्याख्या कर, कतका प्रेम से आए हो, कहाँ जात हस नोनी? रामायण सुने ल जात हन, जनो मनो पहाड़ फोड़े ल जात हन, कतका ईमानदारी के साथ रामायण सुनत हो, देख गया। कोई भी काम के प्रति ईमानदारी होना अति आवश्यक है। खाना बनाथो तो ध्यान खाना में ही रहना चाहिए, अउ ध्यान खाना बनात तक अगर हटिस तो खाना बिगड़ जाथे। पढ़ाई अगर करना है तो पढ़ाई तक ध्यान पढ़ाई में रहना चाहिए। कथा सुनत हो तो ध्यान कथा में ही रहना चाहिए, नहीं ही मन लजी हो। अब अभी भी अब बोल देंव तो सबके चेहरा मोट डहर हे, लेकिन तब ले कई झन अइसे मुड़ी ल टेरगा कर देबो करके अइसे आँखी ल करथे। देखो दाई हो, ये आयोजन आपके लिए, कथा रूपी दवाई ला अगर आप स्वीकार करहो तो आपके काम के। फोकट में नहीं आए, मैं धोखा मत रहो। वो गलत काम नहीं करे किरण छत्रे। पैसा दिही के वो पैसा दिही अभी। 1 घंटा होइस, तुमन सुनो तभो ठीक, ना सुनो तभो ठीक, मोर ठेका पुरिस, गिना के पल्ला। लेकिन मैं कथों, ज्यादा भले मत सुनो, लेकिन जितना खर्च कर रहे हो बागबाहरा वाले के पीछे, उतना ही तो सुन लो। ध्यान इसलिए निवेदन करूं, और जिसका ध्यान, जिसको इधर उधर देखना है या जिसको बातें करना है, पीछे में जाके बैठ जाए और आराम से बातें करते रहे, अपने को कोई तकलीफ नहीं। लेकिन जब तक मैं बैठे हूं, चीटिंग करन नहीं दो। आओ, सीता जी ला खोजे बर हनुमान जी महाराज लंका पहुंच गे। अउ हनुमान जी महाराज थोड़े सीता ल खोजत हे, महतारी हो, हमन सब झन माता सीता ल खोजत हन। दुनिया के हर आदमी माता सीता ल खोजत हे। काबर माता सीता के स्वरूप अलग-अलग हे। कोनो माता सीता ल भक्ति के रूप में पाना चाहत हे, कोनो शक्ति के रूप में पाना चाहत हे, कोनो शांति के रूप में पाना चाहत हे, कोनो लक्ष्मी अर्थात रुपया पैसा धन दौलत के रूप में पाना चाहत हे। सब झन माता सीता ल खोजत हे। अच्छा, जब माता सीता ल खोजे ल गिस तो के झन गे? कई झन बेंदरा मन गे रिहिन हे। माता सीता जी ला जब खोजे ल गिन तो कई झन बेंदरा मन गे रिहिन हे, लेकिन सब बेंदरा मन ला पता चलिस, संपाति नाम के एक झन पक्षी बतइस का, मैं देखूं तुम नाहीं गिद्ध की दृष्टि अपार। बूढ़ भयउ नत करतव्य कछुक सहाय तुम्हार। संपाति नाम के एक गिद्धराज पक्षी बतइस कि जेला तुमन खोजत हो भैया हो, तेला मैं इकर ले बइठे बइठे देखत हों, लेकिन का करों, मोर जांगर जर गे हे, मैं कोई सहायता नहीं करों, कोई सहायता नहीं कर सकों, कोई हेल्प नहीं कर सकों। ता माता सीता कहाँ हे? वो संपाति बतात हे, माता सीता कहाँ हे? बाबा तुलसीदास जी कथे, जो नागही समुद्र के ओ पार लंकापति रावण अशोक वाटिका में रखे। अउ जतका झन जे बानर सेना मन खोजे ल गे रिहिन तेला बतात हे, जो नागही सत जोजन सागर। जो नागही सत जोजन सागर। जो नागही सत जोजन सागर, जो नागही सत जो सागर, जो नागही सत जोजन सागर। सागर, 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 जो नागही सत, क्या बात है? जो नागही सत जोजन सागर, जो नागही सत जोजन सागर। जो नागही सत जोजन सागर। हनुमान जी महाराज किहिस, जे माता सीता ला तुमन खोजत हो, तेला मैं इकर ले बइठे बइठे देखत हों। लेकिन माता सीता तक उही पहुंचही, जे समुद्र ला नहाके, जो नागही। अउ समुद्र ला नहाके बिना भगवान के काम पूरा नहीं कर सको। करहु सो काज राम मतिया गर। ए तरफ झांकी निकले गा, ए तरफ झांकी वांकी निकले। ए प्लाट के पूरा सबके नजर उही तरफ जाथे, त कथों। एक काम करो भैया, आयोजक समिति, नहीं तो पर्दा लगाओ। नजर बदले तो नजारे, मैं कहूँ ना, मोर से चीटिंग नहीं कर सको वो, या तो पाछू में जाओ ना भाई। नजर बदले तो नजारे बदल गए और किश्ती ने मुँह मोड़ा तो ये सब झन ला पाँव परत, तुमन ला पाँव परत, तुमन ला तो आगू में बैठना रहिस भैया, मतलब कहाँ आगू में बैठा रहे हो जी? एमन आगू में बैठे के लायक नहीं है। या तो ये बीच में ऐसे ये यूट्यूबर भैया जो बैठे ना, तेकर ऐसे खड़ दो। जो बोलने वाला होगा कभी आपके तरफ दिखाई नहीं देगा, वो इकरे तरफ देखे, भले धुरिहा में बैठे लेकिन ईमानदारी निभात भैया, तुम्हारे गोड़ छू के पाँव परत ददा हो। काबर मैं जब से बोलना चालू करें सबके, अभी मन ई डहर ले, ये प्लाट पूरा ई डहर ले देखथे। आलू लाने थे यार, थारी धरे हे यार, उही पुरखा तरी। अरे स्वाभाविक बात, इतने बोलने के बाद भी आप लोग का मोर घर के कथा, मोर घर के व्यथा सुनात हों का, कि मोर घर के कहानी सुनात हों? ऐसे सुनात हों तो बोलो, सुनात हों तो भगवान के कथा है का? उही सुने बर हमन ला बुलाए हो का? तो सुनो ना। समझ में नहीं आए। मैं कहूँ ना, ये सिस्टम चालू हो गया अब। संपाति किहिस कि जो सागर को पार करके जाएगा, वो सीता तक पहुंचे। सब झन माता सीता ल पाए बर गे रहिन, लेकिन समुद्र तक गिन नहीं। अब ये सबके जीवन में आथे, सबके जीवन में आथे। जब भक्ति के पथ में जब हमन रेंगबो ना, अच्छाई के मार्ग में जब रेंगबो ना, अउ भक्ति माता सीता ल जब पाए ल पूरा दुधारक मन गे हें, लोग लइका, डोकरा डोकरी, छोकरा छोकरी सब गे हें, लेकिन कोई एक झन मात्र सीता तक पहुंचे। अउ सीता तक पहुंचने वाला कौन? बाबा तुलसीदास जी किहिस, जामवंत के वचन सुनाए, सुनि हनुमंत हृदय अति भाए, तब लग मोहि परघेउ दुहु भाई, सहि दुख कंद मूल फल खाई, जब लगि आवौं सीतहि देखी, होई काज मोहि हर्ष बिसेखी, यह कहि नाइ सबन कहु माता, चलेउ हरषि सिर धरहि रघुनाथा। सिंधु तीर एक भूधर सुंदर, कौतुक कूदि चढ़े ता ऊपर, बार बार रघुवीर समारी, तरकेउ पवन तनय बल भारी, जहि गिरि चरण दई हनुमंता, चले सो गा पताल तुरंता। जिमि अमोघ रघुपति कर बाना, ताहि भांति चलेउ हनुमाना। जल निधि रघुपति दूत बितारी, तय मैनाक होई श्रम हारी। हनुमान तेहि परसा कर पुनि कीन्ह प्रणाम, राम काज कीन्हे बिनु मोहि कहाँ विश्राम। हनुमान जी महाराज बस पहुंचिस। अच्छा, कई झन ला रामायण के कथा घलोक जियान परे कस लागथे। मोला तुंहर गांव के नहीं कहा दादा हो, तुमन बढ़िया। एक झन आदमी मोला प्रश्न करिस गा, अक्सर देखे हो, मोला कहिस, गुरुजी, हनुमान जी ल जब भी देखबे तब भी पहाड़ ला बोहेच रथे, ओला गरू नहीं लागे जी। अक्सर हनुमान जी के फोटो ल देखथो नहीं, ऐसे वाला ज्यादा रथे, ऐसे वाला ज्यादा रथे नहीं। हाँ नहीं, कुछ गोठियाए करो न वा। हाँ, तो उसने कहे करो न का। ऐसे वाला ज्यादा, ऐसे वाला बहुत कम रथे फोटो ह। ये पहाड़ धरे वाला ज्यादा रथे कि नहीं? तो वो उही ले देख के मोला प्रश्न करिस, बोले, गुरुजी, हनुमान जी के फोटो ल जब भी देखबे तब भी पहाड़ ला बोहेच रथे, ओला गरू नहीं लागे जी। जनो मनो मोला बताए हे हनुमान जी ह कइसे। मैं कहेंव, ते कइसे पूछथस यार मोला? नहीं, तुम्हर रामायण पढ़इया हो करके पूछत हों। त मैं कहेंव, फोटो ल देख के तुमन ल कइसे लागथे? गरू लागत होही। हनुमान जी के फोटो एकदम बिंदा, एकदम हाँसत हे गा, ओला एको कनी फरक नहीं पड़त हे। मान लो गरू लागतिस त एकदम बिंदास थोरे रहतिस, कइसे रहतिस? वोट डाल देखत। अरे अरे भइया, तुमन सब झन रामायण सुनत हो, सबो झन, तुंहर मन के मुड़ में 20-20 किलो के लोहा के बाट ला अइसे राख देही, अउ रामायण सुनो कही त रामायण सुने सकहू हाँसत हाँसत? हाँसहू जरूर, लेकिन तुंहर हँसई कइसे रही, मोर डाहर ला देख। मैं कहेंव, अरे यार, हनुमान जी के फोटो ल देख के तोला थोड़ा भी आभास नहीं होत हे? बोले, आपन तेज समारो आपे, तीनों लोक हाँकते कांपे, भूत पिशाच निकट। एक से एक दिमाग चाटने वाला ईमान से। देखो, प्रश्न करने वाला हमन दू तरीका के होथे। कइसे बेटा? एक झन प्रश्न करथे का, कुछु जानकारी ले बर, जिज्ञासा से, है ना? एक बार ताली बजनी चाहिए हमारी बिटिया रानी के लिए। काबर ये बिटिया 4 साल से कार्यशाला लगथे हमर बागबाहरा में, कार्यशाला प्रशिक्षण शिविर जेला हमन कथन, और 4 साल में छह से सात विभाग, आप मन ला मालूम होही, ओमे गायन, इंडियन क्लासिकल और लोकगीत दोनों शिक्षा प्रशिक्षण दिए जाथे। दूसरी बात, जेन मैं बूता ल मैं करत हूँ, मैं का बूता करत हूँ? मैं ह का बूता करत हूँ? कथा कहत हों ना, तो एकरो ट्रेनिंग दिए जाथे। और ये तबला ढोलक के, और संयोग से तबला और ढोलक के जो गुरुजी है मास्टर लक्ष्मण साहू जी, जो खैरागढ़ से यूनिवर्सिटी से एमए करके निकल चुके हैं, इनके अंदर 150 स्टूडेंट है। और आर्गन घलुक सिखाए जाथे, आर्गन घलुक सिखाए जाथे। और संयोग से जतका धुरंधर गुरुजी मन ह मोर कर हे, त मैं महागुरु बन के पागल हो जाए रहथों एकर पीछे। और आर्गन के जो ट्रेनिंग देते हैं, आर्गन जो सिखाते हैं, हमारे बीच में है मनोज यादव जी। एकर परिचय बताओं, एक ठन गाना सुने हो? हाँ, का गाना है? हाँ। मोर बर ले दे ना राजा। ओकर बाद तो सब गा डारही, मोला मालूम है। भले रामायण के चौपाई याद नहीं होही, नहीं होही। उसने है ना गाना, आधा ल गाए करो, तब तो बहुत जानहू कि मन जानथे। मोर बर ले दे ना राजा। काहे के नतनी? वो गीत में जो आर्गन के म्यूजिक जो बजाए गए, जो म्यूजिक अरेंजर किए गए, वो हमारे मनोज यादव जी गए, इतने बढ़िया कलाकार। और पैड भी सिखाए जाथे, और पैड के मास्टरपीस हमारे बीच में बैठे टोपी वाले मास्टर भैया संतू बरिका जी, तो सभी कलाकार। तो व्याख्या के प्रशिक्षण जब होथे तो हमर विभाग के, व्याख्या विभाग के एक अच्छा स्टूडेंट के रूप में आपके गांव की बेटी, बेटा राम न भुलात हों मैं, माधुरी साहू, एक बार जोरदार ताली बजनी चाहिए। ओकरे कारण आत्मीयता, गुरु और शिष्य के परंपरा के, और कतका अच्छा प्रशिक्षण होथे। हाँ, हमन बताबो तो अधूरा लगही। आपके गांव के बेटी एक हफ्ता तक हमर बीच में रथे, और एक हफ्ता के बाद में, अब ये चीज नहीं कि और एरिया के, तो निवेदन आप सबसे ये करों कि कोई भी चीज में प्रश्न ऐसे करना है कि जिज्ञासा से। एक झन प्रश्न करथे जिज्ञासा से, अब एक झन वो थहेच बर हे करथे। ईमान से बता तो, राहा तो कतका जानथे, अउ उसने प्रश्न करइया बर मोड़ेरी के तरवा म चढ़ जाथे। प्रकाशपुर में रामायण चलत रहिस हे, प्रकाशपुर में रामायण जब चलत रहिस त एक झन उठ के मोला प्रश्न करिस, "हाँ, गुरुजी, तुम्हर जैसे आदमी मन कथे, व्याख्याकार मन, कुंभकर्ण बड़े जान रहिस कहिके, कतका बड़ रहिस जी?" मैं जानो मन, मैं देखे हूँ कहे सही पूछत हे। मैं कहेंव, "ते कैसे मोला पूछ?" "नहीं, रामायण पढ़इया हो तो कुछ तो बताओ।" तो मैं कहेंव, "भाई, कोनो जगह लिखाय नहीं है, कुंभकर्ण 10 फीट रहिस कि 15 फीट कि अतका फीट, तो कुछ तो बता।" मैं कहेंव, "कुछ बता के हे तो मैं कुछ ला बता देथों। कुंभकर्ण के एक डहर के मेछा के लंबाई, मतलब मेछा के लंबाई ले ये कारण बताएं कि मेछा के लंबाई के हिसाब से ते शरीर के लंबाई ले गणना कर लेबे। कुंभकर्ण के एक डहर के मेछा के लंबाई एक जोजन, एक जोजन कतका ल कथे? 4 कोस के एक जोजन और 4 किलोमीटर के एक कोस, मतलब सीधा सीधा कुंभकर्ण अगर तुंहर गांव दुधवारा में खड़े गे तो एक डहर के मेछा 16 किलोमीटर अतका, मतलब 16 दूनी 32 किलोमीटर लंबा ओकर मेछा। मेछा के लंबाई ले ये कारण बताएं कि जब मेछा अतका लंबा हो सकथे तो ओकर हिसाब से शरीर ला बना ले। तो अतका में संतुष्ट हो जाना चाहिए ना आदमी ला। तो पूछइया का कथे, "गुरुजी, कुंभकर्ण के मेछा जब 16 दूनी 32 किलोमीटर अतका लंबा रहिस, तो ओकर नाक के पोंडा कतका बड़ रहिस?" मैं कहेंव, "ईंटा भट्ठा के चिमनी कस रहिस बेटा।" अरे, कोई बात नहीं। हनुमान जी महाराज जात हे, हनुमान जी महाराज गिस, लेकिन एक निवेदन करूं आप सबसे, पुर रखवारे देख बभू, कपि मन कर विचार। अति लघु रूप धरौ निशि, नगर करहु पहिचार। लगभग एक सप्ताह तक हनुमान जी महाराज निरीक्षण करिस कि जिहां वो जात हे, ओकर गतिविधि का हे। अउ स्वाभाविक बात हे, माता सीता जी ला पता लगाय ल जात हे। एक हफ्ता तक लंका के चारों तरफ परकोटा में रखवार ही रखवार नजर आत हे, पुर रखवार देख बभू। अब ओकर बाद में बाबा तुलसीदास जी लिखिस कि कपि मन कीन्ह विचार, मन से विचार करिस। वैसे रामचरित मानस में एक निवेदन करों, सुंदर कांड के साथ साथ एला विचार के कांड भी कथे ना, विचार के कांड भी कथे। काबर? मतलब सुंदर कांड एक ऐसे कांड हे कि कोई भी काम अगर करना हे तो वो काम के प्रति विचार ले, सोच ले, समझ ले, अउ हो सके तो दू चार झन से सलाह ले ले कि मैं ये बूता ला करने वाला हूँ, ये काम ला करने वाला हूँ, मोला कोई सही सलाह दो करके। तो हनुमान जी महाराज जब लंका में प्रवेश करने लगे तो विचार करने लगे। अब विचार का के करिस किस? बोले, कपि मन कीन्ह विचार। रामचरित मानस में सुंदरकांड में बहुत जगह विचार शब्द आगे, बहुत जगह विचार शब्द आगे। बाबा तुलसीदास जी कथे, पुर रखवारे देख बभू, कपि मन कीन्ह विचार। और ब्रह्मास्त्र तेहि साधा, कपि मन कीन्ह विचार। और कपि कर हृदय विचार, दीन्ह मुद्रिका डारि तब। तीन चार जगह विचार आगे, दू ठन विचार ल लेके चर्चा करथन। हनुमान जी महाराज जब लंका में खुसरत हे, ध्यान चाहूं, हंसी मजाक तो होते रही। हनुमान जी महाराज जब लंका में खुसरत हे तो का से विचार करत हे? मन से। हनुमान जी महाराज जब लंका में प्रवेश करत हे तो मन से विचार करत हे, लेकिन कपि कर हृदय विचार। जब उही हनुमान जी महाराज तरु पल्लव मा रहा लुकाई, करौं विचार करौं का भाई, वहू कर विचार। लेकिन हनुमान जी महाराज जैसे माता सीता के समीप में मुद्रिका ला फेंकिस, छल्ला जब फेंकिस, तो बाबा तुलसीदास जी किस का के विचार करत हे? कपि कर हृदय विचारि, दीन्ह मुद्रिका डारि तब। दूधवारक मन पूछिन, हनुमान जी महाराज, हनुमान जी महाराज। बोले, जब लंका में प्रवेश करना हे तो मन से विचार करे, लेकिन माता सीता कर जब मुद्रिका रखना रहिस हे तो हृदय से विचार करत हस। अरे, वहू कर मन से विचार कर रते या इही कर हृदय से विचार कर रते, ये प्रश्न खड़ा होइस। आओ, एक ठन भजन कर लेथन, ओकर बाद फिर इही दोहा में बहुत अइसन अइसन चीज, हमर अउ आपके जरूरत के चीज, फायदा के चीज निकल के सामने आही, जेला आप सबके बीच में रखबो। ओकर से पहले एक सुंदर से भजन, प्रेम से बोलो सियावर रामचंद्र की जय। जय। ईश्वर सत्य है, सत्य ही शिव है, शिव ही सुंदर है। जागो, उठ कर देखो, जीवन ज्योत उजागर है। लूंगा, तुझे तेरी आहट से पहचान लूंगा। वो मर ही गए होते हम तो जमीं पे, वो मर ही गए होते हम तो जमीं पे, तुझे तेरी आहट से पहचान लूंगा। सच्चे दरबार खड़ा है, आशा लेके द्वार खड़ा है। सच्चे दरबार खड़ा है, आशा लेके द्वार खड़ा है। सच्चे दरबार खड़ा है, आशा लेके द्वार खड़ा है। सच्चे दरबार खड़ा है। पुर रखवारे देख बहु, कपि मन किन्ह विचार। हमर कर प्रश्न उठिस कि हनुमान जी महाराज जब लंका में घुसरत हे, लंका में प्रवेश करत हे, तो मन से विचार करिस। एक निवेदन करूं आप सबसे, मन से विचार करना और हृदय से विचार करना, ये दोनों अलग अलग बात। जब अल्पकालिक विचार करना रथे, काबर कोई भी चीज ला मन से हारे हार के मन के जीते जीत। मन अतका चंचल हे कि अभी अभी का सोचत हस, 2 मिनट बाद का सोचबे। मतलब तुरंत अगर डिसीजन लेना हे या अल्पकालिक तुरंत फैसला लेना हे, तो आदमी मन में सोचथे कि नहीं, ये काम ला मैं ऐसे करूं। तो हनुमान जी महाराज सोचिस कि पुर रखवारे देखे बहु कपि मन, हनुमान जी महाराज लंका में खुसरे के पहले से मन से विचार करे के मतलब इही हरे कि मन ही ज्यादा विचलित होथे अउ मन ही रोग से ग्रसित होथे। छह ठन विकार जैसे काम, क्रोध, मद, लोभ, मोह, मत्सर, ये अक्सर मन ल ही व्यापथे। भाई, हम पेपर पढ़त हन, पेपर पढ़त हन, अचानक भयानक व्हाट्सएप में कोई ऐसे खबर आ गे कि नगरी और धमतरी के बीच में एक कार पलटी हो गया। व्हाट्सएप में पढ़त हन नगरी, ओतकी बेर चाय पियत हस तें, कोनो भी हे, तुमन भी हो सकत हो, मन चाय पियत हस, नगरी और धमतरी के बीच एक कार पलटी हो गया। कार में पांच लोग सवार थे, ड्राइवर छोड़ के बाकी सब मर गए। चाय पीतेच हस, तोला फरक पड़िस? फरक पड़िस का? भाई, पांच झन मर गे नगरी करा, व्हाट्सएप में देखत हस, चाय पीतेच हस। बिहान दिन एक ठन बस पलटी हो गे, 20 झन बैठे रहिस, 10 झन खतमे हो गे, 10 झन हॉस्पिटल में हे। ओतकी बेर भात खावत हस, साग दे न वो, 20 झन खतम हो गे, तें साग मांगत हस। अब सोच के देखो, वही 20 झन में एक आध झन तो डेढ़सारा निकल गे त भात खाबे? कइसे दाई? तो दुखी कोन होइस? आदमी दुख नहीं होय, बोले मन दुखी होथे। तो कोई भी जगह अगर जाना है, अल्पकालिक तुरंत अगर फाइनल करना है तो मन से विचार करे लगे। अच्छा, दूसरी बात, लंका का हे, अन्यथा मतलब फिलहाल भट्ठी हे लंका। भट्ठी हे। कइसे, कइसे भट्ठी हे? बोले, कनक कोट विचित्र मणि कृत सुंदर यातन गय घना, चौहट्ट भट्ट सुभट्ट विधि चारु पुर बहु विधि बना। गजबाजी खच्चर निगर पदचर रथ बरूथिनि को गने, बहुरूप निश्चर जूथ अति बल सेन बरनन नहीं बने। बन बाग उपबन बाग बाटिका सर कूप बाप सोही, नर नाग सुर गंधर्व कन्या रूप मुनि मन। वो कौरू नगर हे वो। कौरू नगर, सब जगह जाबे बेटा, कौरू नगर मत जाबे रे। उहाँ मईच लोगन मन रथे कथे, पुरुष मन सुन ले रहा। अउ धोखा से एक आध झन पुरुष कहीं चल दिस ना त माछी बना के रख लेथे कथे। अभी कौरू नगर, अब ये पहिली कौरू नगर लंका हरे। लंका माया के नगरी ए दाई हो, वासना के भूमि ए। वहां जतका झन रहने वाला मन वासना से ग्रस्त रथे। अउ वासना के भूमि में मन ला जे अपन बस में करके रखही, इंद्री ला जे अपन बस में करके रखही, तिही वासना के भूमि में टिक सकथे, अन्यथा नहीं। ओकरे कारण बाबा तुलसीदास जी लिखिस, कपि मन कीन्ह विचार। अब आओ, ई हनुमान जी महाराज जब विभीषण बतइस माता सीता अशोक वाटिका में रथे, अउ हनुमान जी महाराज जब गिस, हनुमान जी महाराज जब गिस देखिस तो माता सीता ला, कृस तन सीस जटा एक बेनी, जपत हृदय रघुपति गुण श्रेणी। अब हनुमान जी महाराज जइसे गिस, जइसे जाए के बाद में देखो, एकर से पहिली हनुमान जी माता सीता जी ल नी देखे हे, अउ माता सीता जी हनुमान जी ला नी देखे। अनजान संदेशा वाहक बन के माता सीता करा गे हनुमान जी महाराज। तो दूनों झन के बीच में संबंध, पुत्र और माँ के संबंध स्थापित करे बर का करिस हनुमान जी महाराज? कर मुद्रिका डारि तब जन अशोक अंगार। मुद्रिका ला फेंकिस, कपि कर हृदय विचार। अब माता सीता जी करा मुंदरी जब फेंकत हे तो वहू कर विचार करिस, लेकिन ओकर का से विचार करत हे? या नी समझ में आत, मैं काय गोठियात हों? लंका में जब खुसरत हे तो मन से विचार करिस, कपि मन कीन्ह विचार। लेकिन माता सीता करा जब मुंदरी फेंकिस तो का से विचार करिस? का से? हाँ, हाँ, वही सुनना चाहत हूँ। मतलब मोर बोले के कारण ये है कि मैं जो बोलत हूँ, एकर दिमाग तक जात है कि नहीं। पुनः एक बार रिपीट कर देत हूँ। का लंका में जब प्रवेश करिस तो मन से विचार करिस, लेकिन वही हनुमान जी महाराज जब मुंदरी फेंकिस माता सीता करा, तो कपि कर हृदय विचार, ओकर हृदय से विचार। अच्छा, हृदय और मन के अंतर समझतो कि नहीं? हृदय और मन के अंतर समझतो? हृदय, मन के, मन हमेशा चंचल रथे। कई झन तो इच कर बैठे हे अउ कई झन के मन ह घर में घलु गे होही। चल यार, ऐसे की क्या? तो मन जैसे चंचल नहीं है, मन हमेशा चंचल है। तो वासना के भूमि में जाना है तो मन से विचार करना अति आवश्यक है। लेकिन माता सीता के हृदय में अगर विश्वास स्थापित करना है तो माता सीता कौन है? बोले, भक्ति स्वरूप है माता सीता। शांति सीता समानीता आत्मा रामो विराजते। माता सीता कौन है? पालन करने वाली है। माता सीता कौन है? पैदा करने वाली है। माता सीता कौन है? जे अत्याचार करथे ओकर ढेंठू ल धर के मसकने वाली है। भाई, बालकांड में नहीं कहते, उद्भव स्थिति संहार कारिणीम क्लेश हारिणीम सर्वश्रेयस्करीम सीताम नतोहम राम वल्लभाम। तो माँ कर जाना है, तो माँ कर जाए के पहली जब तक हृदयतः विचार जब तक नहीं करबे, तो माँ के हृदय में विश्वास कभी नहीं बना सकते। माँ को, अगर माँ के हृदय में जगह बनाना है, तो हर पुत्र से निवेदन है, हर बेटी से, हर बेटों से निवेदन है कि आपको अपना हृदय से विचार करना पड़ेगा। ओकरे कारण हनुमान जी महाराज ओकर विचार करिस। ओकरे कारण हनुमान जी महाराज हृदय से विचार। अब वो कोई भी काम करना है तो विचार से ही करना चाहिए। देखो, रामचरित मानस के सुंदरकांड के पहली एक ठन कांड है, जेला किष्किंधा कांड कथे। सुंदरकांड के पहली एक ठन कांड है, जेला किष्किंधा कांड कथे। उहाँ खाली विचार बस होथे, काम धाम नहीं हो। अउ सुंदरकांड के बाद में एक ठन कांड अउ है, जेला कौन सा कांड कथे? एतिक मन बताओ। नहीं जानो बा, लंका कांड कथे। तो उहाँ काम होथे, विचार नहीं होय। भगवान राम अउ लक्ष्मण सुग्रीव कर बैठे रहिन हे, अउ एक दूसरे के तकलीफ ला जब जाने के बाद में सुग्रीव किहिस, "प्रभु, हमन ई कर बैठे रहेन, पूरा बेंदरा समाज मिल करके, ओतकी बेर एक झन नारी विलपत कलपत आकाश मार्ग से जात रहिस हे, ओकर विलाप करई ला देख के ऐसे लगिस को कोई जबरदस्ती ओला धर बांध के लेगत हे, धर बांध के लेगत हे।" तो लक्ष्मण पूछ पारिस, जब वो मईलोगन ऊपर मुसीबत रहिस हे, वो मईलोगन ला कोई धर बांध के आकाश मार्ग से लेगत रहिस हे, त तुमन काय करत रहे हो सुग्रीव? सुग्रीव कथे, सुग्रीव कथे, लक्ष्मण किहिस, तुमन काय करत रहे हो? सुग्रीव कथे, मंत्रण सहित इहाँ एक बारा। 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 बैठ रहेंव मैं करत विचारा। लक्ष्मण किहिस, वो माईलोगन ला कोन, अब जानत थोरे हे मोर भौजी कहिके, ओतका बेर तो बताएच नहीं। कोन न कोन माईलोगन तेला चोरा के लेगत रहिसे कोई राक्षस हा, अउ तुमन देखत रहे हो, कहत हो, त तुमन काय करत रहे हो? सुग्रीव कथे, विचार करत रहेंव। कोनो ल कुटकुटा होके पिटान परत हे, अउ ते बइठे बइठे मैं विचारे करत हूँ कहत हस। बोले, ये विचार ठीक नहीं है, ये विचार ठीक नहीं। किसी के ऊपर मुसीबत हो, किसी के ऊपर संकट हो, किसी के ऊपर कोई दुख हो और आप बैठ करके विचार करते रहेंगे तो वो विचार सार्थक नहीं है। ऐसा विचार जीवन में कभी नहीं करना चाहिए। त किष्किंधा कांड में खाली विचार होथे, किष्किंधा कांड में खाली विचार होथे अउ काम नहीं होय, लेकिन एक ठन कांड आगू लंका कांड में पूरा बंदरा भालू मन सब झन समुद्र खान में आ गे। अब पुल बांध के तैयारी करके ये पार आ गे। त रावण अपन पूरा बैठका सकेलिस मंत्री मन ला, अरे दुश्मन पूरा हमर छाती में चढ़ के आ गे हे, लंका तक आ गे हे, का करना है, कुछ विचार करो, कुछ विचार करो। त मंत्री मन कथे, कहउ कवन भय करई विचारा और नर कपि भालु आहार हमारा। बोले, इनके लिए क्या विचार करना? कोन आ गे हे गा लंका में? बेंदरा भलवा मन आ गे हे, त ओकर बर काबर विचार करबो? बोले, काबर? नर कपि भालु आहार हमारा, वो हमर खाए के चीज हे। ओला त हमन खाथन, अउ खाए पिए में का विचार? खाए पिए में विचार करना चाहिए कि नहीं करना चाहिए? वो आदमी मन ला करना चाहिए। खाए पिए में विचार कोन नहीं करे? जानवर हे, राक्षस हे। खाए पिए में विचार कोन नहीं करे? जानवर हे, राक्षस हे। अउ हमन ला तो करना चाहिए। राक्षस मन ला तो खाने पीने में क्या विचार? बोले, कैसे? बेंदरा भालुआ तो हे, वो हमर खाए के चीज हे, आन दे, खा लेबो। रावण के बेटा प्रहस्त बइठे रहिस ते कथे, पिताजी, इंकर मन के बात में मत आ। काबर? ये मन चापलूसी गोठ गोठियात हे। सचिव वैद गुरु तीन जो पी बोलई भयास, राज धर्म तन तीन कर होई बेगई नास। ये मन चापलूसी गोठ गोठियात हे। कैसे चापलूसी गोठ? ये तोर डहर होके गोठियात हे। अब मंत्री मन नाराज होके, फालतू बात करथे, तोर लइका हे, मतलब कुछ भी बोल दिही। त रावण के बेटा किहिस, मैं ये नहीं कहत हों गा, तुमन काय कहत हो? बेंदरा भालू आन दे, ओमन हमर का बिगाड़ लिही, हमन खाए के चीज हे, अइसे कहत हो। त रावण के लइका कथे, आज से कुछ दिन पहिली एक ठन बेंदरा आय रहिस हे, आज से कुछ दिन पहिली एक ठन बेंदरा आय रहिस हे, अउ तुंहर नजर के सामने पूरा लंका ल जला के चल दिस। ओ दिन तुंहर पेट खराब रहिस हे कि जुलाब गोली ले रहे हो? भाई, एक ठन बेंदरा, तुमन खड़े हो, तुंहर आगू में लंका म आगी फूंक के चल दिस, त वो दिन तुमन कुछ नहीं कर सकेव। एक ठन बेंदरा कुछ नहीं बिगाड़ सकेव, अतरा कर बेंदरा ल खाबो कहत हो। बाबा तुलसीदास जी कथे, ए हाँ, क्षुधा न रही तुम ही सब काहू। ए हाँ, क्षुधा न रही तुम ही सब काहू, चारत नगर कसरि धन दाहू। लंका कांड में खाली विचार होथे, लंका कांड में काम होथे, विचार नहीं होय। किष्किंधा कांड में विचार होथे, काम नहीं होय। लेकिन सुंदर कांड एक अइसे कांड हे, हमला अउ आप ला, सब ला शिक्षा देथे। बोले पुर रखवारे देख बहु, कपि मन किन्न विचार। अब हनुमान जी महाराज लंका में खुसरत हे। देखो, हनुमान जी महाराज के चरित्र से बहुत अकन शिक्षा मिलथे। हनुमान जी महाराज के चरित्र से बहुत अकन शिक्षा मिलथे। शिक्षा का मिलथे? हनुमान जी महाराज, आप सुंदरकांड ला पढ़ के देखो, बड़े बड़े काम करे, अउ अइसे अइसे काम करे हे जो आम देवता धामी के बस के बात नहीं हो। लेकिन कोनो जगह पोस्टर बैनर लगत देखे हो हनुमान जी के, या व्हाट्सएप में फोटो वोटो आए रहिस हे, हैं? अउ सोच के देखो, उही काम हमन कहीं करबो त, ईमान से, एक तो आदमी आजकल नानचिक कुछ कर दिही ना तो वो, अरे जान दे, दुधवारा में तो रामायण नहीं होत रहिस रे, मैं हा माइक लगाएंव, वो भोंगा चंद हे वो ह, वो होशियार चंद हे वो ह। आदमी मन उसने कथे नहीं। एक निवेदन करों, कर्म भले हम करते हैं, लेकिन आप कभी ये मत सोचना कि ये काम मेरी बदौलत हो रही है करके। हमारा बदौलत नहीं है। हम लोग भाई, अतका झन में कोनो ल भूख लागत हे, अब तोला भूख लागत हे, तोर आगू में एक थारी भात, आलू मुनगा के साग, टमाटर के चटनी, बढ़िया वाला पापड़ तोर आगू में राख दे हे, अब तोला भूख लागत हे। अब ते भात ला देख के कबे, "अरे भात, अरे आलू मुनगा के साग, अरे टमाटर के चटनी, अरे पापड़, मोर मुंह मा," तो हमर बाप के लागत हे। कइसे का? भात के का गरज परे हे तोर मुंह मा ही जी? तोला भूख लागत, तोर आगू में खाना पड़े हे, हाँ, हाथ ला, मतलब जब तक हाथ को आप थाली तक नहीं ले जाओगे, तब तक थाली का भोजन मुंह तक आने वाला। एकरे कारण मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। करते हो तुम कन्हैया, करते हो तुम कन्हैया, मेरा नाम हो रहा है। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। एक निवेदन करूं आप सबसे, काम भले हम करते हैं, लेकिन कहीं न कहीं उस काम के पीछे ऊपर वाले की शक्ति। अब हनुमान जी महाराज लंका में, अच्छा, हनुमान जी महाराज बड़े बड़े काम करे, लेकिन बने छोटे। लंका में जब प्रवेश करिस तो कतका बड़ बनिस? कतका बड़ बनिस? मसक समान। मच्छर अतका बड़ वो, यहू करा कई झन दिमाग चाटथे। गुरुजी, हनुमान जी महाराज मच्छर अतका बड़ बनिस त ओकर गदा कतका बड़ रहिस हे? मैं कहूँ तो ददा अतका बड़ रहिस हे। मतलब ते काबर पूछत हस जी? भाई वो कतको बड़ रहा है, लेकिन आदमी के टेंशन। मसक समान रूप कपि धरही, मसक समान रूप कपि धरही, लंका चलही सुमरि नर हरही। मसक समान रूप कपि धरही, मसक समान रूप कपि धरही। लंका, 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 मंदिर धरही। दुनिया में जीना है तो बाप बन के मत जियो, बेटा बन के जियो, महतारी बन के मत जियो, बेटी बन के जियो, तो ज्यादा सुख से रहो। ईमान से, बाप बने कोशिश करो ना, लाते खाहू। प्रैक्टिकल करके देख लो। इहां नगरी चल देव नी धमतरी, मार्केट करे के बाद सबो पैसा खतम हो गे, चाय पिए बर पैसा नहीं है, एक आध झन पहचान के मिल गे, अउ तेला डायरेक्ट जाके ओला बोल के देख तो, "और बेटा, हाँ, चाय पिलाना," अइसे के दू तमाचा दिही ओतकी बेर तोला। फालतू बात करथस यार, मैं तोर बेटा, मोला बेटा कहि दे। बेटा कहे त मार खाए। अब ए दारी फेर जा, फेर पैसा खतम हो गे। बेटा कहे रहे, मार खाए रहे। अब बेटा मत कह, "हाँ बाबूजी, बाबूजी, एक कप चाय पिया देना।" बाबूजी किहिस कि चाय कोन कहे, तोला दारू पिया दिही। मतलब मस्तक समान रूप कपि धरई, लंका चलई सुमरि नरहरई, नाम लंकनी एक निश्चरी, सो कहत सलिस मोहि निंदरी। ये हनुमान जी के रास्ता के दूसरा बाधक हे। तीन झन होटल वाली मिलिन हनुमान जी महाराज। होटल खोल खोल के बैठे रहिन ओमन। एक झन तो ढाबाच खोल के बैठे रहिस। कोन? जात पवन सुत देवन देखा, जाने कह बल बुद्धि विशेषा, सुरसा नाम अहिन के माता पठई आय। माता सीता किहिस उही ला। हनुमान जी महाराज कथे माता सीता ल, "मैया, भूख लगत हे वो।" माता सीता किहिस, "बेटा, कतका बेर के निकले हस ना, कतका बेर के, रास्ता में नाश्ता वास्ता नइ कर ले रहते गा, चाहा वाहा नइ पिए, एक आध ठन होटल वोटल नइ मिलिस?" हनुमान जी महाराज कथे, "होटल तीन ठन मिलिस, लेकिन बड़ा उटपुटांग होटल रहिस हे।" कइसे? वो होटले वाली मन ग्राहके ल खाबो कहत रहिन हे। जे होटल में ग्राहके ल खाही, दूसरा में जाबे ते ह। जात पवन सुत देवन देखा, जाने कह बल बुद्धि विशेषा, सुरसा नाम अहिन के माता। वहू खाहूं किहिस। अब एक तो छइहां च ला खाहूं कहत रहिस हे। अउ अंतिम में ये झपाए बर आहे भूल जाइगा। बोले, जानही नहीं मरम सठ मोरा, मोरे आहार जहां लगी। मतलब हनुमान जी महाराज के ये चरित्र हमला वो आप ला संदेश देथे, आप सबसे पीली बत्ती के संकेत कि जब भी आप धर्म के पथ पे चलोगे तो निराश नहीं होना है, मायूस नहीं होना है, लाचार नहीं होना है, अपने आप को कमजोर नहीं बनाना है, क्योंकि धर्म के रास्ता में चलने वाले के, धर्म के पथ पे चलने वाले के रास्ते में बहुत सारे रुकावट, बहुत सारे टेंशन और बहुत सारे उलझन आता है, और ये सारी उलझनों को पार करके जो जाता है, वो भक्ति माते सीता तक पहुंच जाता है। ये बात आप सबके बीच में रखा। आइए, बोलने में, बताने में हमसे अगर कोई त्रुटि हो गई होगी, तो आप सबके श्री चरण में प्रणाम करते हुए आप सभी के उज्जवल भविष्य की कामना करते हैं। ऐ मेरे खुदा, ऐ मेरे मालिक, तुम्हारी अदालत में हमारी जमानत रखना। ऐ मेरे खुदा, ऐ मेरे मालिक, तुम्हारी अदालत में हमारी जमानत रखना। हम भले इस दुनिया में रहें या ना रहें, लेकिन दुधारा वालों को सदा सलामत रखना, सलामत रखना। इन्हीं धन्यता के साथ एक अंतिम भजन और इस भजन के साथ में विदाई। प्रीत की लत मोहे ऐसी लागी, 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 हो गई मैं मतवारी। हे, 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 हे। बलि बलि जाऊं अपने पिया को, कि मैं जाऊं वारी वारी। मोहे सुध बुध ना रही तन मन की, ये तो जानी दुनिया सारी। बेबस और लाचार फिरूं मैं, हारी मैं दिल हारी, हारी मैं दिल हारी। इस दुनिया में देश कई, देश कई में देश है, और उस देश का नाम है भारत, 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 भारत। हमारा भारत, हमारा भारत, प्यारा भारत, प्यारा भारत। प्यारा भारत, हमारा भारत, हमारा भारत। लोगों के सीने में रहता है दिल, और दिल कहता है, कहता है, कहता है, कहता है, कहता है, कहता है दिल। क्या कहता है दिल राम जी? जय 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 श्री राम। मेला रामायण का आता है हरो बार, आके चला जाता है। मेला रामायण का आता है हर बार, आके चला जाता है। मेला रामायण का आता है हर बार, आके चला जाता है। आते संत ज्ञानी, सुनाते राम कहानी। आते संत ज्ञानी, सुनाते राम कहानी। जीवन की बगिया को महकाते संत ज्ञानी। मेला रामायण का, मेला रामायण का आता है हर बार, आके चला जाता है। हाँ, मेला रामायण का आता है हर बार, आके चला जाता है। हंस ले, गा ले, ये दिन न मिलेंगे कल। थोड़ी खुशियाँ, थोड़ा सा है ये पल। हंस ले, गा ले, ये दिन न मिलेंगे कल। थोड़ी खुशियाँ, थोड़ा सा है ये पल। एक बार चली गई ये जो बहारें, लौट के ना आएगी उजड़ी बहारें। मेला रामायण का, मेला रामायण का आता है हर बार, आके चला जाता है। मेला, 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 मेला। मेला रामायण का आता है हर बार, आके चला जाता है। क्या है भरोसा इस मिट्टी की तन का, बुझ जाएगी ज्योति हर घर के आंगन का। क्या है भरोसा इस मिट्टी की तन का, बुझ जाएगी ज्योति हर घर के आंगन का। एक बार चली गई ये जो बहारें, लौट के ना आएगी उजड़ी बहारें। मेला रामायण का, मेला रामायण का आता है हर बार, आके चला जाता है। मेला रामायण का आता है हर बार, आके चला जाता है। आते संत ज्ञानी, सुनाते राम कहानी। आते संत ज्ञानी, सुनाते राम कहानी। जीवन की बगिया को महकाते संत ज्ञानी। मेला रामायण का, मेला रामायण का आता है हर बार, आके चला जाता है। मेला रामायण का आता है हर बार, आके चला जाता है। मेला रामायण का आता है हर बार, आके चला जाता है। मेला रामायण का आता है हर बार, आके चला जाता है। मेला रामायण का आता है हर बार, आके चला जाता है। मेला रामायण का आता है हर बार, आके चला जाता है। मेला विदाई का। आता है हर बार, आके चला जाता है। जय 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 श्री राम। कि छेड़ा आपने धुन तो पूरा सुरसार आया है, कि छेड़ा आपने धुन तो पूरा सुरसार आया है, आपके सजदे में आज पूरा दरबार आया है, आपके सजदे में आज पूरा दरबार आया है। आइएगा, हम बहुत ही प्यारा भजन सुनने का प्रयास करें और कहते हैं कि तारीफें चेहरे की नहीं, चरित्र की होनी चाहिए, कि तारीफें चेहरे की नहीं, चरित्र की होनी चाहिए, क्योंकि चेहरा बनाने के लिए कुछ पल लगती है, लेकिन चरित्र बनाने के लिए पूरा जीवन बीत जाता है। आइएगा, हमारे चरित्रवान लोगों के लिए एक बार जोरदार ताली होना चाहिए और सम्मान से आप सुनने का प्रयास करें। ओ राधा, तेरे बिना तेरा श्याम है आधा। ओ राधा, तेरे बिना तेरा श्याम है आधा। एक ही दिल, एक ही जान, एक ही दिल, एक ही जान, मेरे श्याम नहीं तो आधा। ओ राधा, तेरे बिना तेरा श्याम है आधा। तब राधा ने कन्हैया को तेरा मेरा जन्मों का नाता है, यूं ही नहीं दिल लुभाता है। रिश्ते ये तू ही बनाता है, करके बहाने बुलाता। मन बस गई तेरी मुरलिया, दिल ले गई। मन बस गई, दिल ले गई। मन बस गई, दिल ले गई, मन बस गई, दिल ले गई। बोल कृष्ण कन्हैया नंदलाल की जय।